विष्णु, तू उठ रे। हाँ सर, उठगो म। मान ल तोन म 10 रुपया दिनो, ओमाईती तू 3 रुपयार पेन ले आयो, अन 2 रुपयारी चॉकलेट ले आयो, तो ताकन कतरा रुपया बचे रे? अरे एवढी ओवडी काई देखरो छी, क नी रे, कतरा रुपया बचे ताकन? सर, माकन पूरो 25 रुपया बचे। हाँ? 25 रुपया? अरे देन 10 रुपया दिनो छु, ओमाईती जको 3 रुपयार पेन लायो तू, 2 रुपयार चॉकलेट लायो, अन 25 रुपया कू बचगे रे ताकन? सर, मराडी मन 10 रुपया दिनी ती, शाळा नारद ने। अरे हाँ, तराडी दिनी तो 10 रुपया, माकनेर बचे 5 रुपया, 15 रुपया आयगे, अजी 10 रुपया कती आये? सर, मरा पेर खिसे माईती 10 रुपया काढ आयो तो म। अरे तमेन काई दकारो दात काढेन? हाँ तो ठीक छे, ताकन 25 रुपया बचे। सर, 25 कोनी, 30 रुपया बचे माकन। तू दिनो जको म 10 रुपया हाईज मेल मेलो छु, 1 रुपया खर्चो कोनी दियो माईती। अरे हाव, तू 10 रुपया दिनो जेमाईती 3 रुपयार पेन ले आयो, 2 रुपयारी चॉकलेट ले आयो, लार बचे ताकन 5 रुपया नी रे? हाव सर, तू 10 रुपया दिनो जनाती म तो क्लासरूमेमज बेटो छु, क्लासेर बाहरज गो कोनती म, न पेन लायो न चॉकलेट लायो। तू 10 रुपया दिनो जको हनुज पड़े माकन, से बळन 30 रुपया आयगे।